नेठ जे अरसा पंहिंजे धाड़े जी शुरूआत कंदे नोटिफिकेशन जारी करे छॾियो सिंध जो पाणी कटण लाइ 4 लख एकड़ फुट जो पाणी ताज़ो नज़म आहे। तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां भेड़ो कहिड़ो थींदो। तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां भेड़ो कहिड़ो थींदो। नाऊं मल चनेसर पारा तुंहिंजा खाइनि था ओबारा, नाऊं मल चनेसर पारा तुंहिंजा खाइनि था ओबारा, ॾसवा तिन खे ॾींहं जा तारा हामी जेके नालनि वारा, मुज़िन तिन ते मेड़ो थींदो। तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां भेड़ो कहिड़ो थींदो। तोसां हिकु हिकाणी थींदी सिंध जी सींध न साणी थींदी, तोसां हिकु हिकाणी थींदी सिंध जी सींध न साणी थींदी, तारीख़ी आखाणी थींदी तारीख़ी आखाणी थींदी, सिंध समूरी म्याणी थींदी। हाणे छिॼी पोइ छेड़ो थींदो हाणे छिॼी पोइ छेड़ो थींदो, तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां भेड़ो कहिड़ो थींदो। दरिया जो मुंहुं मोड़ींदे तूं दरिया जो मुंहुं मोड़ींदे तूं, मुल्क हथनि सां टोड़ींदे तूं, पंहिंजो ॿेड़ो ॿोड़ींदे तूं, कंदे जेको लोड़ींदे तूं, बाग़ी वेढ़ो वेढ़ो थींदो। तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां भेड़ो कहिड़ो थींदो। जीए सिंध जो नारो आहे हाणे वेहण जो वारो आहे, जीए सिंध जो नारो आहे हाणे वेहण जो वारो आहे, तोखे ॾिनल ॾारो आहे तोखे टारो टारो आहे, तुंहिंजो ॿेड़ो थींदो। तोसां हाणे जहिड़ो थींदो जहिड़ो बिल्कुलु अहिड़ो थींदो, हाणे ॾिसूं था गद्दारनि मां तोसां